हमारा अपन यूट्यूब चैनल में आप दर्शक और श्रोता लोगन के स्वागत बा। हम एगो गाना गावे जा रहल बानी जौने गाना में कि 100% घर में से 60% घर के कहानी के हाल बतावल गईल बा। तो अगर आप लोगन के ये गाना पसंद आई तो चैनल के सब्सक्राइब, लाइक और कमेंट जरूर कर जा आप लोग। कि माई बाप घर के बाहर हो गई, भाई से बढ़ के अपन सार हो गई। कि कैसन कलयुग के पूत और जन्म में कुपूत बैकुंठ ससुरार हो गईल। कि कैसन कलयुग के पूत और जन्म में कुपूत बैकुंठ ससुरार हो गईल। घर में माई बाबू के खर्ची भी बंद बा, पाहुन के कमाई पे सार के घमंड बा। सुन के असुअन के धार आ गईल, सुन के असुअन के धार आ गईल। कैसन कलयुग के पूत और जन्म में कुपूत बैकुंठ ससुरार हो गईल। कैसन कलयुग के पूत और जन्म में कुपूत बैकुंठ ससुरार हो गईल। आपन बहिन भइल गर्दन के फांसी, देखा ससुरारी में साली भइली काशी। आपन बहिन भइल गर्दन के फांसी, देखा ससुरारी में साली भइली काशी। एक तो जियल धिक्कार हो गई, एक तो जियल धिक्कार हो गई। कैसन कलयुग के पूत और जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। कि कैसन कलयुग के पूत और जन्म में कुपूत बैकुंठ ससुरार हो गईल। माई बाप घर के बाहर हो गईल, भाई से बढ़ के अपन सार हो गईल। कि कैसन कलयुग के पूत और जन्म में कुपूत बैकुंठ ससुरार हो गईल।